दान याः, आमिष दान धयो, वस्तु दान याः धयो ला न्ह्याम्हसिनं सियाच्वनी, न्ह्याम्हसिनं नं फयाच्वनी। तर धर्म दान धयो मिले मजुल धाःसा नं उके बांमलाः वया दोष दु। मिले जुल धाःसा वया पुण्य नं दु। अले न्यनीपिं नं अब निर्वाणया लँय् तक लाके फइगु पति चिज जुल नि। अय् जुया धर्म दान चाहिँ दान मध्ये दक्वसिबय् धर्म दानं सब्ब दानं जिनाति धकाः। धर्म दानं फुक्क दानत हे त्याकी। सम्यक दान याःसां वइत नं त्याकी, नव दान याःसां नं वइत नं धर्म दानं त्याकी धइगु पति द थौं अन छगू मौका नं च्वंलात धायेमाल। अले आः सम्यक दान झीसं, बुद्ध धर्मय् दान यक्व प्रकारया पति दु। जस्तै आः थ्व नवदान धकाः, पञ्चदान धकाः, साधारण दानत जुल। अथे नं सम्यक दान, बुद्धकालीनया हे खँ काल धाःसा झीसं सम्यक दानय् बुद्धपिं बिज्यानाच्वंगु दक्व हे विहारया प्रतिनिधि अथे खनी नि हला। दीपंकर द्यःपिं, वसपोलपिं खनी नि। सम्यक दान धयो भगवान बुद्धं थःत दान ब्यू तक नं व क्वय् लाःगु पति धकाः धया बिज्याइगु। व दान तक नं सम्यक मखु नि। धात्थें सम्यक दान यायेगु खःसा संघयात दान यायेमाः धकाः धाइगु। संघयात दान यायेमाः धायेबलय् झी थन नेपालय् गुलि झी थ्व वज्राचार्य, शाक्य, भिक्षुपिं दु, इमि दक्वसित सःताः दान यायेगु पति। अले संघ धायेबलय् विहारया अन्तर्गत लाःपिं द्यःपिं वसपोलपिं दक्व हे थ्याइ का उके दुने। अथे जुयाः झीसं छुं विहारया संघयात दान यायेबलय् उके दुने च्वंपिं दक्वसित हे लाः वनी नि। तर व सुं छम्ह मनू च्वय् च्वंम्ह पति आजुपिन्त जक धकाः अथवा बेताजुत जक धकाः, अन च्वंपिं गुर्जुपिन्त जक धकाः धायेबलय् उलि संघयात थ्याः वनी मखु नि। अथे जुयाः मनूतय्सं थ्व, आः झी भगवान बुद्ध दुबलय् ला बुद्धया संघयात हे दान बियाः सिधय्केगु पति जुल। आः वसपोल मदये धुंकाः नं, निर्वाण जुया बिज्याये धुंकाः नं, आः थ्व येँ यल ख्वपय् सःताः अथे बियूत नं सम्यक दान हे धकाः धाइगु। आः थ्व धर्म दान स्वयां भतिचा क्वय् लाःगु पति जुल, थ्व सम्यक दान धयो, दान मध्ये दक्वसिबय् तःधंगु पति। अले आः छगू घटना नं, अन द्यः लाइन तयाच्वंम्ह मध्ये झन्डै झन्डै लास्ट लास्टपाखे थ्यंकाः छम्ह भा नरसिंह धाइम्ह पति द्यः दु का। आः अनया बारे भतिचा स्यू जुयाः वसपोलया बारे जिं भतिचा व व्यवस्था गथे याइगु, छु जुइगु धकाः छगू निगू सायद न्हापां हे न्यनी जुइ का थन। जिं थन न्हापां हे धयात्यनागु खँ, मेपिन्सं नं व खँ मन्यंनि, अथे जुयाः थ्व चाहिँ न्हूगु खँ जुइ का, जिं अबलय् खँ खनागु पति जुयाः। सम्यक दान यायेत, आः थ्व व्यवस्था यायेत का मला। सम्यक दान यायेबलय् नेपाल सम्बत 954 धायेबलय् गुलि वर्ष दत? 160, थौंकन्हय् 30, 40 धायेबलय् 80 वर्ष दत का। 180 वर्ष न्ह्यः अन हःखाय् च्वंम्ह पति भाजु नरसिंह धाःम्ह पति छम्ह व्यक्ति साहु नं। साहु धाःसां आः व मनू गुम्ह दान याःम्ह पति व व्यक्ति दु, दाता दु। उलि ध्यबा दुपिं मखु, साधारण ज्यासः तयाः ज्या यानाच्वंपिं। तर सम्यक यायेगु पति छगू तसकं इच्छा हं। न्ह्याबलें जिं सम्यक न्यायेकेगु, सम्यक न्यायेकेगु, सम्यक छकः न्यायेके दःसा ज्यू धकाः कलाःम्हय्सिनं ब्वःबियाच्वनी। झी थथे छुं हे मदुपिं, थथे पिं अन्य अन्य पति हालाच्वनी धकाः। अले अथे बराबर अथे धाइ, बराबर इच्छा दु, ध्यबा चाहिँ मदु। अले छकः चाहिँ व छम्ह बुरिचम्ह छम्ह वयाः देमा न्ह्यःपट्टि बाटा देमा मि हः मनूत हयाः। देमा मि हल, पुलांपट्टि छगू न्याना ब्यु, ध्यबा मदु धकाः मि हल। अले व छगू न्यायेत हे ध्यबा मदु। व मि हःगु छगू न्यायेत हे ध्यबा मदुम्हय्सित सम्यक न्यायेके धकाः व कसय् जुइगु का। अले व मेपिन्के त्यानाः, ध्यबा त्यानाः कयाः व न्याना च्वन। न्याना छ्वयाः लिपा व सफुना स्वःबलय् लुँया पति हं। लुँया पति वल। लिपा लुँया पति लात, अन लित काः वइ धकाः च्वना, लित नं काः मवः, सु मी हं, सुं नं मस्यू। अले अन द्यः दु अन। व थासय् दाताया नापं तुं च्वःके महालक्ष्मी द्यः दु का। आः थ्व जिं थथे इच्छा यानाच्वना, थ्व हे वसपोलया बिज्याःगु जुइ धकाः व मतिइ तयाः, अले वया ध्यबां थ्व सम्यक न्यायेकू धकाः अन चाहिँ दु का अन। पाजु नरसिंह दाइम्ह सम्यक द्यःया। अले, हजुर? पाजु नरसिंह। दाता का। सम्यक न्यायेकूम्ह पति। अन द्यःया लाइन लास्ट व, अरे, दइ। व द्यःया नां हे पाजु नरसिंह का, दाताया नामं तयादी का व। अले आः व दान याःबलय् सियो घटना का, मखु ला। आः थ्व झन्डै 180 वर्ष न्ह्यः वः का। व टाइमय् व दान यायेगु लागि 15,000 ध्यबा संकल्प यानातःगु। 180 वर्ष न्ह्यः व टाइमय् जग्गाया भाःतय् 4 का, 5 का, 200 अथे का। अन उलि संकल्प यानाः उयो छगू रेकर्ड तयातःगु पति। अन झी थ्व निमन्त्रणा याये धाये। जुजुत निमन्त्रणा याः वंबलय् अले जुजुया मनूत छ्वया हया। का छिपिं वनाः अन छेँय्, दाताया छेँय् वनाः वा, अन छु छु गथे व्यवस्था यायेगु खः धकाः व कुँवर पाण्डे धाःम्ह पति छम्ह मनू छ्वया हःगु का, हःखाय्। अले वं छु छु यायेगु दक्वं न्यनाः बुझे यानाः, बुझे याःबलय् अले वं च्वयातःगु का, अन थ्वते यायेत्यंगु धकाः। थ्व वहःया पति आसन, वहःया पति कोब्रा, वहःया पति पानबट्टा, वहःया पति थ्व बखुंचा, लुँया पति झंगः। अथे यानाः यक्व सामानत नं दान बियो नं व्यवस्था यानातःगु। जम्मा व दक्वया 1000 रुपियाँ 200 दु हं। उलि पति। अले जम्मा व सम्यक यायेगु लागि येँयालु ख्वपयापिं दक्वं सःताः व यायेगु लागि न्हय्द्वः व शाक्य बज्राचार्य दु हं वइपिं, थन वइपिं। धायेबलय् उ टाइमय् नं न्हय्द्वः दु, उ टाइमय् 15,000 दां खर्च याःगु ला थौंकन्हय् हिसाबं करोडौं हे थ्यन मयाः। अथे यानाः व फागुन नेपाल सम्बत 954 य् थन भाजु नरसिंह धाःम्हय्सिनं न्यायेकू। अले यक्वसित वसः हे बियाः झी थौंकन्हय् पशु सारी बी धायेथें नं अथे बियाः ज्याइपिं यक्व मनूत माःनि। ज्याइपिन्त अथे यानाः याः धकाः एकदम बांलाक याः धकाः छगू रेकर्ड दु का। अले व हे थौं, अले व द्यःया पति वर्णन दक्वं दाताया नां दक्वं थन कक्वय् व गफतय् व कियातःगु दु का। थन दाताया थुलि थन थन याः धकाः। अले आः व छगू स्वये दःसा ज्यू, आः द्यः पिने मयय्कं ला झीसं व काये खनी मखु मला। अले थौं व छकः अभिलेख नं खुल्ला जुल नि, पिने जुल। अले काये नं फइ, गफतय् कप थन थेक कियातःगु का। अले शारिक दगाःम्ह। द्यः हे वया नामं का व। भाजु नरसिंह धाइम्ह कुयां पांजु द्यःयात हे भाजु नरसिंह धाइ का। सु सु दाता खः वया नामं नामं जुइ का नं। द्यःया लाइनय्। अले गफतय् च्वंगु अभिलेख छकः सारे याये मास्ति च्वं। अले थौं वने दःसा ज्यू का धकाः न्हाचः न्हिनय् मतिइ तयाच्वना। अले वने हे मफुत, वने हे मफुत। आः पाजुपिन्थाय् वने माल। अन वनेबलय् छकः नागबलय् छकः स्वया वने का, द्यः दइ ला मदइ ला धकाः छेँय् च्वंम्हय्सित धइबलय् थुइलय् वनाः नं द्यः दइ ला, छुं नं दइ मखुत धकाः धाः। वनेबलय् द्यःपिं दक्वं लाइन चाःगु। ठ्याक्क द्यः ल्ह्वनेत व थ्यनाच्वंबलय् व द्यः नं मात्तुमाला, मात्तुमाला फट्क याइ का। अन थथे दु धकाः। अले अन इमि ल्ह्वनेत चाहिँ ठिक ठिक जुइगु का। व छगू नं छगू साइत भाग्य धाये ला दक्व धाये मखु। उद्देश्य अनुसार बांलाःगु पति उद्देश्य। उकी हे छगू अभिलेख किताब थें पिकया धकाः व द्यःया नामं हे न्यागू खुगू न्यागू अभिलेखत दु का। व द्यःया पति थौं व नं काये खन धायेमाः फट्क याया। मेगु अभिलेख चाहिँ छु अथे? मेगु अभिलेख चाहिँ क्वापतय् छगू ताम्रपत्र दु, दाताया पति। अले छगू चाहिँ पेपरय् दु का। अथे न्यायेकेबलय् इमि सम्यक, झी सम्यक तिथि धाइ नि। सम्यक तिथि गानं इमि दँय् छकः छकः अथे यायेमाः का। अले उ टाइमय् अन इपिं थ्व पिने मस्त दक्वं सःताः फ्वय् न्हय्के माः। दक्वसिया। आः थन दानय् धर्मदान धायेबलय् नं, धर्मदानय् नं झीसं नैतिक शिक्षात अःपुपट्टि, साधारण छेँ समाजय् सुधार जुइगुपट्टि, झीगु मन बांलाना वइगुपट्टि, अन किसिमं छगू नं धर्म दु, उइत साधारण धर्म धाइ। अले गम्भीर धर्म का, झीसं भगवान बुद्धया छु मुख्य धर्म खः, उइत थुइकेगुपट्टि भगवान बुद्धं छु कना बिज्याःगु खः, जस्तै प्रतीत्यसमुत्पाद धयो, अभिधर्म धयो, व थुइके थाकुसां उकिं तिनि झीपिं तरे जुइगु का। झीसं दान यानाः न्ह्याक्व अन सम्यक न्यायेके फःसां नं झीपिं तरे जुइ मखु का। अले जेतवन थें जाःगुपट्टि दान ब्यूम्हपट्टि दाता नं वसपोलं व श्रद्धा धइगु चिज चिज, श्रद्धा दत ला, श्रद्धा अप्वःपिं मनूत जुइबलय् मेमेगु छुं नं खने मखु, अन दान ब्यूगुलिं, श्रद्धा यायेगुलिं, शील पालन यायेगुलिं तसकं कट्टर जुयाः यानाच्वनी का। व गम्भीर धर्म मथुइकुसे धर्म ला व नं धर्म खः, तर श्रद्धा प्रबल धाइगु मला, श्रद्धा अप्वः जुल ला मेगु धर्मय् नं उलि व सीकेमाः, व थाकु धयो अनयोपट्टि ज्ञानय् चाहिँ मवंसे श्रद्धालय् चाहिँ बुद्धयात बारे छुं हे धाये जी मखु, मला, धर्मयात बारे छुं हे धाये जी मखु, व तुरुन्त तं पिहां वइ, अन अन जुइ का। श्रद्धा अप्वः जुल ला। आः झी थः छेँ च्वंपिं मस्त का, मला, छेँ च्वंपिं मस्त झीसं स्कुलय् आखः ब्वंका तयेबलय् इमित छकः निकः दा नं दाइ जी, ब्व नं बी जी। वइपिं मस्तय्त झीपिं अन स्कुलय् वनेबलय् खना, झीसं खन, दाःगु खन, ब्व ब्यूगु खन धाल धाःसा अटोमेटिक हे झीत मला, मनं दुने थें तं पिहां धुंकी नि ब्व ब्यूम्ह खना। व झी मस्त मचातय् प्रति श्रद्धा अथे जूनि का। अथे हे तुं श्रद्धा प्रबल जुल ला, व छुं हे धाये नं जी मखु, छुं नं उयो बांमलाःपट्टि सोचे याये जी मखु का। अन छगू, व नं छगू धर्म का। अले छगू थन बुद्ध धर्मत, बुद्ध धर्म धयो धात्थें चाहिँ झीपिं संसारं हे निर्वाण जुयावनीपट्टि, हानं जन्मे जुइ म्वाःक निर्वाण जुयावनीपट्टि धर्म का। अथे जूगुलिं यानाः वइत थुइकेगु लागि साधारण खँ सियां मगाः। झीगुपट्टि गथे चले जुयाच्वं, जस्तै थ्व मोबाइल चले जुयाच्वन, थ्व कम्प्युटर खोले जुयाच्वन, गथे जुयाः खोले जुयाच्वं जुइ धकाः आः झीसं धाये मफुनि, फु ला? गथे जुयाः व ह्याउँगु वाउँगु वल जुइ, फोटो वल जुइ, अनि थ्व एक्सरे तल हानं धारापट्टि वइ, स्यंके नं ज्यू, भिंके नं ज्यू, दक्वं याये ज्यू। व धइगु ला सीकेगु कोसिस मयाःनि मला। आः झीसं चले याये सय्के माल, दय्के सय्के माल धाल, उइत न्यना सय्का, व गथे याना जुयाच्वं, गथे याना याये धइगु ला, अले तिनि सिया वइ नि। अथे नं झीसं संसारं निर्वाण जुयावने धइगु झीगु थःगु चित्तत बांलाक थुइके माः। अले अले तिनि झीपिं याये फइ का। अले साधारण दान ला सम्यक दान याःसां, अन न्याक्व दान याःसां नं तरे जुइ मखु का। बांलाःगु गति लाइ, भिंगु गति लाइ, बांलाःगु स्वर्गय् जन्मे जुइ फु, मनू जुयाः जन्मे जुइ फु, मनुष्य कुलय् नं एकदम ध्यबा दु, सम्पत्ति दु, अन कुलय् नं जन्मे जुइ फु, तर निर्वाण चाहिँ जुइ मखु का। अथे जुयाः थ्व दान धइगुलिं उलि झीत पुण्य दइ, यक्व यक्व पुण्य दइ, निर्वाण चाहिँ दइ। मला। एकाग्रता यानाः झीगु क्लेशत हे फुकावने माःगुपट्टि। अथे जुयाः व जेतवन दान याःम्हपट्टि गुम्ह अनाथपिण्डक धाइ मला। अनाथपिण्डकयात हे वसपोल निर्वाण जुयावनेगु टाइम तिये धुंकल, रोगं कयाः नं भतिचा उलि भगवान बुद्धं चाहिँ मखन का। वया आपात आयु दइगु चाहिँ मखन। अले तिनि व आनन्द जुल सुत का। अनाथपिण्डक चाहिँ आपात टाइम मन्त, वइत थ्व धर्मयापट्टि बांलाक खँ कनाब्यु धकाः अन कं वन। कं वंबलय् बुद्ध धर्मया बारे अनाथपिण्डकं सियाच्वंगु खँ व खँ ला गुलि फरक, गुलि फरक, तसकं हे थुइके माःपट्टि, तसकं हे गम्भीरपट्टि चित्तया बारे खँ कना कंबलय् अनाथपिण्डकं ओहो, थ्वयापट्टि बांलाःगु खँ, थ्व निर्वाण जुइपट्टि खँ मकंसे तयातल। मला, थथे याये मज्यू, थ्व खँ कनेगु ला एकदमै व प्रचार याये माःपट्टि, थ्व वास्तविक धर्म धइगु ला थ्व धर्म खनी। थथे यानातल, दः हे मकं धकाः, थथे याये मज्यू, थ्व छगू दक्वसितं नं कनेगु यायेमाः धकाः भगवान बुद्धयात अनाथपिण्डकं अनुरोध यानाः लिपा चाहिँ भतिचा खुल्ला यानाबिल। मखुसा श्रद्धा प्रबलपिन्त व गम्भीर धर्म चाहिँ कनी मखु का। इमिसं न्यने नं मखु, थुइ नं मखु का, उलि श्रद्धा अप्वः जुल ला। अले लिपा थथे यानां मज्यू, थ्व गम्भीर धर्मया कनेमाः धकाः थ्व अभिधर्मया अज्याःगु खँ चाहिँ भतिचा खुल्ला यानाबिल। श्रद्धा हे, धर्मप्रति श्रद्धा अप्वः जुइत्यंगु दु का। जस्तै सुं छम्ह श्रद्धा प्रबल मवल धाःसा व थन छकः द्यनेत हे छता नं स्वया, उखे तुति लाकाः द्यंसां द्यः दु, उखे तुति लाकाः द्यंसां द्यः दु, उखे नं द्यः दु, गन थाय् द्यने झी धकाः थाइल्यान्डय् चाःहिउ वंपति छम्ह नं छगू ग्रुपय् श्रद्धा अप्वः जुल ला, व प्रज्ञाया खँ सी मखु, थथे ला ज्यू का धकाः व याये फइ मखु का। वया बुद्धया प्रति श्रद्धा दु। थाइल्यान्डय् छगू ग्रुप मनूत चाःहिके यंकू। अन बिहारय्, बिहार मखु ला, बिहारय् थ्यन, बिहारय् थ्यंबलय् छम्ह मनूया उखे नं स्वल द्यः दु, द्यः लिकाये नं मज्यू, द्यः दु, उखे नं द्यः दु। छतालिं द्यः दु। मेथाय् द्यनेथाय् नं मदु, दक्वं द्यन, मज्जां फुं फुं म्यंगु ला, व छम्ह दनाच्वन चच्छि। चच्छि दनाः व द्यं मद्यंसे अथे च्वनावल। अले भन्तें नं चाहिँ अथे मखु, झीसं प्रज्ञां नं बिचाः यानाः यायेमाः। झीसं याये धकाः यायेगु पति हिसाबं मखु कि, व अवस्था अनुसारं झीपिं चेन्ज जुइमाः। थाय् स्वयाः बाय् च्वनेमाः धइगु नि मखु ला। थाय् स्वयाः बाय् च्वनेमाः। श्रद्धा हे प्रबल जुल ला, भतिचा झी जात्रा जित्रा धइगु भ्वय् नं वया खः नि। श्रद्धा अप्वः जुल, श्रद्धा हिसाबं जक जात्रा न्यायेकल, न्ह्याइपुसे च्वंक चाःहिकल। प्रज्ञां स्वःसा करुणामय बारे सीका, करुणाया बारे सीका, ब्रह्मविहारया सीका थाहां वनेमाः नि। धर्मत थुइका वनेमाः नि। अथे मखु, द्यः छम्हय्सित जक भक्ति यात, वयां ल्यूने चाहिँ छुं नं मदु। व धइगु श्रद्धा का। अले श्रद्धा अप्वः, श्रद्धा कम, प्रज्ञा अप्वः जुल ला, व द्यःयात नं हेपय् याना हयेगु का नं। व जिं स्यूगु पति खँ व रिम्पोछें मस्यू जुइ, रिम्पोछें स्यू, अले जिं हे स्यू, व राणा रिम्पोछें स्यू, वं स्यू, जिं हे स्यू धकाः अज्याःगु अज्याःगु पति ज्ञान जक अप्वः जुल ला नं अज्याःगु घमण्डी वयेगु का। का थन गुरुजुपिं उलिमछि पाठ यानाच्वंपिं दु, प्रज्ञा पारमिताया बारे नं छुं हे मस्यू, पाठ जक यानाच्वनी। जिके न्यं वःसा जिं थथे धयाबी, अथे धयाबी धकाः अज्याःगु अज्याःगु घमण्डी चाहिँ वयेगु का। मला, अथे प्रज्ञा अप्वः जुल ला, श्रद्धा कम जुल ला, हानं घमण्डी वयाः मला, ज्ञान हे खःसां नं अज्याःगु पति वयेगु का। हानं श्रद्धा कम अप्वः जुल ला, हानं प्रज्ञायात सय्काच्वनेमाः, उलिमछि अज्याःगु अज्याःगु थाकु थाकु सय्काच्वनेमाः, झीसं श्रद्धां भक्ति यात ला द्यः नं तरे याये याये नि धयाः अज्याःगु अज्याःगु पति नं वयेगु का। व एकदम बुद्ध धर्मय् हे दु का व। ब्यालेन्स यायेमाः श्रद्धा व प्रज्ञायात का। अथे दु का। दानं चाहिँ तरे जुइ मखु धयाः धयाबलय् जिं छकः तने मास्ति वः का। श्रद्धाया कारणं यानाः दान यक्व यक्व याःसां तरे जुइ मखु धयागु पति चाहिँ विषय ला खत। तर प्रज्ञा चाहिँ समेत चाहिँ दये धुंकाः अले दान यात धाःसा अले चाहिँ अब दान यायेबलय् चाहिँ व भाव चाहिँ प्रज्ञायुक्त चाहिँ जुयाः चाहिँ दान यायेमाः धकाः चाहिँ त्रिकोटि परिशुद्ध दान धयागु दु का। दान ला यायेबलय् नं व त्रिकोटि धयागु स्वंगू चिज चाहिँ परिशुद्ध जुयाः चाहिँ दान यायेमाः धयागु दु। अथवा दक्व प्रज्ञाया खँ का व। अब प्रज्ञा मदय्क श्रद्धा जक अप्वः जुयाः दान बीबलय् चाहिँ व दानया फल चाहिँ खालि सुगति जक लाइगु किसिमं जुल, भिंगु ज्या जक जुल। तर चाहिँ दान यानाः नं हानं यदि चाहिँ झीपिं थ्व संसार चक्र उम्के जुयावने फुसा, जुइगु खःसा, प्रज्ञाया पति चाहिँ अथवा युक्त हो। पति चाहिँ अभिधर्मयानिसें कयाः दक्व चाहिँ चित्तया खँ चाहिँ थुइका यंकीबलय् चाहिँ अथवा त्रिकोटि परिशुद्ध धयागु पति चाहिँ खँ वइ का। अथे चाहिँ शून्यताया पति चाहिँ ज्ञान का। अथे चाहिँ गुम्ह, त्रिकोटि धयागु स्वथी का। छुं नं दान बीत चाहिँ स्वथी अन दयाच्वनी का। छु छु जुइ स्वथी? व स्वथी चाहिँ च्वः मलाकं दान धयागु याये फइ मखु का। दान बीत दक्वसिबें न्हापां दान काइम्ह पति ला माल नि। दान काइम्ह मदुसा, मला, छु दान बी, सुइत दान बी, मला। अय् दान छुं नं दानया छगू घटना जुइत स्वथी चिज चाहिँ अति आवश्यक। व मदय्कं व स्वथीलि छगू छगू चिज मदुसां नं चाहिँ ज्या जुइ मखु का। छगू चाहिँ काइम्ह पति दयेमाल, मला। प्रत्यय, प्रत्यय, अले कारण। मेम्ह चाहिँ बीम्ह पति दयेमाल। काइम्ह जक दये, बीम्ह मदुसां नं दयेमाल। हानं छगू मेगु छगू चिज मानि का, छु? मन शुद्ध जुइके माल, मला, छगू। दान ब्यू चिज का। वस्तु छगू नं दयेमाल का। दान बीम्ह पति नं दयेमाल, काइम्ह पति नं दयेमाल, अले वस्तु नं दयेमाल का, मला। अले आः थ्व त्रिक्वःति धाःगु थें का, स्वंगू क्वःति, मला, स्वंगू चाहिँ चिज का। थ्व स्वंगू चिजय् नं गुलें गुलें स्वंगू चिज नं चाहिँ शुद्ध मजुयाच्वनी का, अशुद्ध जुया। अथे चाहिँ आः झीसं थ्व दक्व ज्ञान ला छु धाःसा प्रज्ञा स्वयंकेबलय् शून्यता धयागु पति ज्ञान, मला, अनित्य धाःगु पति ज्ञान, अनात्मा धयागु ज्ञान, दुःख धाःगु ज्ञान, थ्व हे ला खँ झीसं चाहिँ चाय्‌के माः, न्ह्यलं चाय्‌के माः, मला। व चाहिँ छखे लाः, व नकतिनि बिउलि जक ध्यान ज्वना वनाच्वन ला। अनित्य, दुःख, अनात्मा, शून्यता थःगु पति चाहिँ परमार्थ ज्ञान चाहिँ छखे तयाः खालि दान जक बिउ किसिमं वने ला, व शुद्ध मजुल का। अले गुलिं गुलिं चाहिँ व ज्ञान नं स्यू, तर चाहिँ व स्वंगुलिं नं चाहिँ व चाहिँ जस्तै जि बियाच्वनाम्ह पति जि नं अथे अनित्य, अथे शून्य, अथे अनात्मा स्वभावम्ह। गुम्ह कयाच्वंम्ह पति व नं अज्याःम्ह पति स्वभावम्ह पति खःसा थ्व बियाच्वंम्ह वस्तु नं व नं वय्‌नं तुं स्वभावम्ह पति खः धकाः व स्वंगू नं चिजत चाहिँ अथे यानाः भावना यायेमाः, याये फत धाःसा उकियात त्रिक्वःति परिशुद्ध धकाः धाइ का। अथे यानाः चाहिँ झीसं हरेक पटक दान बीबलय् अथे यानाः चाहिँ प्रज्ञा चाहिँ तयाः, प्रज्ञा चाहिँ वइत चाहिँ स्वयाः, प्रज्ञाया चाहिँ न्ह्यःने तयाः चाहिँ झीसं चाहिँ बी फत धाःसा व हे दानं हानं तरे नं जुयावनी पति नं व हे का। मला, तर चाहिँ नकतिनि वसपोलं धयाथें खालि श्रद्धा जक धयाः चाहिँ पुण्य दइ, भिं पति खः, मला, भगवान बुद्ध, भिक्षु संघ, थ्व नामय् चाहिँ एकदम चाहिँ श्रद्धा चाहिँ जक जुयाः चाहिँ याइपिं चाहिँ ब्वाँय् चाहिँ ब्वाँय् जुयाच्वनी। स्वयेबलय् भिंगु हे खः, मला, मभिं पति मखु, उकिं सुगति नं बी, तर चाहिँ उकिं चाहिँ जी मखु धयागु पति चाहिँ खः। अय्‌जुयाः न्हापा नं कना बिज्यानागु। खर्च ला आखिर वय्‌नं तुं खः। बीबलय् खर्च बराबर हे खः, तर खर्चया पति अनुसार लित वइगु पति चाहिँ पाइगु का दु नि। चित्तया अवस्था अनुसार। भतिचा नकतिनि परमार्थ ज्ञान चाहिँ बिचाः मयाः यात धाःसा छगू वइ। अब त्रिक्वःति मध्ये नं छगू तः जक चाहिँ बिचाः यानाः यात धाःसा व हे किसिमं वइ। निगू तः यानाः बिचाः यात धाःसा व हे वइ। स्वंगू नं चाहिँ परिशुद्ध जुइगु किसिमं चाहिँ यानाः चाहिँ याये फत धाःसा व हे किसिमं चाहिँ झीत चाहिँ फल नं वइ जुयाच्वन। धात्थें चाहिँ मार्गफल लानाः धात्थें चाहिँ झीपिं चाहिँ निर्वाण तक थ्यंकीगु पति चाहिँ अज्याःगु पति चाहिँ अभ्यास जूवनी जुयाच्वन। अय्‌जुयाः चाहिँ अले तिनि पारमिता धयागु पति शब्द चाहिँ दान धयागु, बीवं दान पारमिता जुइ मखु जुयाच्वन। दान पारमिता जुइकेत चाहिँ थ्व त्रिक्वःति परिशुद्ध गुलि जुल उलि जक पारमिता का। मला, 100 दां बिल धाःसा व 100 दांमय् चाहिँ 50 जक दां ब्यूबलय् चाहिँ त्रिक्वःति परिशुद्ध दु, तर 50 रुपियाँ चाहिँ परिशुद्ध मजूसा अब गुलि परिशुद्ध यानाः चाहिँ यात उलि चाहिँ जक पारमिता जूवनी। बाकी चाहिँ न्ह्यागु जक ब्यूसां नं व चाहिँ पारमिता जुइ मखु धयागु अज्याःगु नं। माने आः न्हापाया पति जवाफ नं पति क्लियर जुइ नि मखु ला। झीसं थुनं थुइ। आः झीसं गम्भीर धर्म धाइ नि ला। आः नकतिनि नं ज्ञानेन्द्रं तया बिज्याः थें तुं त्रिक्वःति परिशुद्ध धयागु छु धकाः व थुइगु अवस्थाय् थुलि तिनि झीसं व बुद्ध धर्म अथवा अभिधर्मत बांलाक थुइका। थन अभिधर्म धयागु, धर्म धयागु शब्द व अभि धयागु निगू शब्द जुरे जसं परेक। पिने थ्यंक दुहां वनाः अझ न्ह्यःने वनाः धाःगु परेक। झीसं थुल धयागु, न्ह्यःने थुल धयागु, शुद्ध जुइक थुल धयागु, झी धारणे वइन। शुद्धे शुद्धे शुद्धे, विशुद्धे विशुद्धे धकाः अथे वइन। विशुद्ध, शुद्ध धयागु आफै हे शुद्ध धाःगु ला खः हे खत। अझ वइत विशुद्ध, सुविशुद्ध धकाः वइन। सुविशुद्ध धर्मधातु ज्ञान धाइन। सुविशुद्ध, सुविशुद्ध, शुद्धइत तसकं हे अझ सफां हे जुइक। छुं हे झीसं लः, निर्मल लः स्वयेबलय् खन, उके छुं हे खने दइ मखुनि। तले तले च्वं ध्यबा ध्यबा धू धाये धक्व खने दयाच्वनी। लः ला उके जाय्‌क दुने। लःया उके छुं फोहोर दतले धू जक दःसां नं व अथे खने दइ मखुनि। अय् पुरा निर्मल जूपति झीगु चित्त नं सुविशुद्ध जुल धाःसा तिनि व धर्मधातु ज्ञान चाहिँ बांलाक थुइ। अले व थुल धाःसा तिनि झीसं नकतिनि धाःथें नं त्रिक्वःति परिशुद्धत बांलाक थुइके फइका। आः झीसं साधारण मनू नं झी साधारण जीवनय् व वस्तु जिं थ्व चिजया नं थ्व मोबाइल दु धकाः झीसं व खनाच्वनीगु, झीसं मदु धकाः धाये फइ मखु का वइत। झीगु चित्तं उलि हे व ज्वनातये धुंकीगु, झीपिं उके भुले जुयाच्वने धुंकीगु, वइत मदु धकाः धाये फइ मखु का। अथे मदु धकाः धाये फय्केत झीसं अभिधर्मयात बांलाक थुलि लाये तिनि व मदु धकाः धाये फइगुपति अवस्था जुइ का। अथे जुयाः साधारण मनू नं व याये मास्ति वःसां थ्व धाः दक्वसिबय् तःधं धाःगुपति थथे त्रिकोटि परिशुद्ध जुइमाः धकाः धाःगु धाःसां व चित्त शुद्ध मजूतले वइत खनाच्वनी का। अथे नं बीम्ह जिं थुइत बियागु धकाः वइत धारणा दयाच्वनी का। फलानाम्हेसित दान बियागु धकाः, जिं बियागु धकाः व स्वंगू चिजं दयाच्वनी का। अथे जुयाः व थौंकन्हय् कम्पिटिसन थें, दान याःगुलिं नं कम्पिटिसन थें जुयाच्वनी। त्यो वं स्वयां जिं अप्वः, जिं स्वयां वं गुलि दान यात व साहुनं धकाः स्वयाः तक नं व स्वयां अप्वः दान बीपिं, व स्वयां च्वय् अज्याःपिं दयाच्वनी का। नां तयेगु लागि हे दान याइपिं दयाच्वनी का। अथे जुयाः दान नं याइ, व वस्तु नं दान याइ, थुलि धकाः नं दान याइ, थौंकन्हय् झीगुपति परिस्थिति का। थुइत धकाः नं दान याइ, थुलि धकाः नं दान याइ, जिं याना धकाः नं दान याइ, लिपा जि थाहां जि च्वय् लायेमाः धयागु नं दयाच्वनी, जिं थुलि बिया धयागु नं दयाच्वनी, लिपा लिपा त्वःके याःगु नं दयाच्वनी। अले अथे जुयाः दान याःगु नं खः, धर्म याःगु नं खः, तर त्रिकोटि परिशुद्ध मजूबलय् गुलें गुलें वया दानं पुण्य, वया स्वयां पुण्य फुनाः नं हानं पाप वयेत वया घमण्डी लानाच्वनी नि। घमण्डी अभिमान धयागु छगू क्लेशयागुपति अंग का। झीसं उपक्लेशया व विभिन्न उपक्लेश मध्ये अभिमान धयागु छगू व अझ तसकं खतरापति हे का। अभिमान धयागु जिं याना थ्व द धाःगु इपिं धयागु थ्व वयागुपति प्रज्ञापारमिता अभिमान धयागु छगू च्याप्टर हे दु का। अभिमान थथे थथे यानाः अभिमान उठे याये धकाः, वये धकाः अन उके एकदम वर्णन यानातःगु दु का। अले अथे जुयाः एकदम होश याये माःगुपति का। अले व दान यानागु चिजय् नं व झीसं होश मतला व अभिमान यानाः छकः दान याः व वर्षौं वर्षौं तक व वयाच्वनी का। अथे जुयाः जब परिशुद्ध चित्तं व खंकाः दान याइ, व दान बी धुनाः सिधल का, उइत गुलिसां नं लुमनी नं मखुत। उइत याना जिं थ्व बिया धयागु हे मनय् दइ मखु का। थुइत बिया धयागु हे दइ मखु का। उइत होश याये फत। अले थथे जुयाः अभिमान वयो धकाः मला। झीसं थथे न्यं थ्यं खँ न्यं, ए, अभिमान धयागु थथे यानाः वयो खनी का। थथे होश मदयाः झीगु चित्तय् अभिमान वयो, होश मदयाः इत्यादि स्मृति मग्न वयो धकाः सिल धाये तिनि व रोके याये फइ का। आः थुके सीकेगु लागि झीसं अभिधर्मयागुपति थ्यं थ्यंगुपति खँ चाहिँ मसीकं झी परिशुद्ध जुइगु लागि का। थः नं मरु, जि नं मरु, जिगु थ्व बियु धयागु नं मरु, काय्म्ह नं मरु, तर दान नं यानाच्वने। अथे जूसां नं धायेबलय् उके बियागुलिइ अभिमान नं दइ मखु। उइत सुइत बिया धयागु वं लुमना नं च्वनी मखु। गुम्हेसित उइत सुइत जिं बिया धयागु नं दइ मखु। अन थाय्‌यागुपति दानय् चाहिँ अथे जुयाः गुलिं गुलिं चाहिँ, गुलिं गुलिं मनूत थौंकन्हय् का, न्हापा स्वयां थौंकन्हय् दान बी, फलाना छुं प्रोग्राम जुइबलय्, जस्तै बुद्ध जयन्ती इत्यादि जुइबलय्, गुलिं गुलिं चाहिँ फलानाम्हेसिनं, छम्हेसिनं थुलि दान बिल, तर नां तये मते धाः, नां च्वये मते धाःगुलिं व व्यक्ति चाहिँ म्हमसिल, होला, अथवा नां उल्लेख याइ मखु का, नां मरुम्ह फलानाम्ह छम्हेसिनं थुलि दान यात धकाः अथे याःपिं नं थौंकन्हय् दयावल धायेमाल का छम्ह निम्ह। आः अथे याःम्हेसिया, दान याःम्हेसिनं जिगु नां काइ धयागु आश नं दइ मखुत। जिं वया सुइत बिया धकाः वयापाखें झीत जस काये माःगु जूसा नां नं पिकाये माल नि। अथे हे आश मदइबलय् वइत बिया धयागु नं वइत मतिइ मन्त। अले निगुलिं आश मदइबलय् बियागु चिज नं जिं थुलि बिया धयागु व नं चित्तय् दइ मखुत का। छाय् झीसं छुं चिजत बियागु, छुं संस्थायात बियागु, इमिपाखें नं छुं फाइदा काये धकाः थौंकन्हय् व राजनीतिक संस्थाय् दान बियागु ला अज्याःपिं नं दयाच्वनी का। दान बियागुलिं यानाः इमिपाखें लिपा फाइदा काये दइ धयागु, छुं ज्या काये दइ धकाः अज्याःगु आशं हे दान याइपिं नं, लाखौं दान याइपिं अज्याःपिं नं दु का। आः थ्व जुल झीपिं थन थौं दानया सन्दर्भय् जुल। आः झी नकतिनि नाघे थ्यन तुं झी व सन्दर्भय् वन का। आः झीसं धात्थें धर्म धयागु चिज उलि तःधं मजू का। थौंकन्हय् बिहार बिहारय् त्रिपिटक धकाः स्वल ला, थन थ्व दराज दय्कूगु छ, व छगः जाय्क नं याइ मखु का। त्रिपिटक बुद्ध धर्म धयागु, बुद्ध धर्मया उपरि किताब स्वयेबलय् थ्व छगः दराज दय्कल धाःसा वसां नं अप्वः दु का। मखु ला, थ्व तञ्योर कञ्योर धकाः तिब्बतन तःसं थन हुंकन थ्यंक लाइन दइ का। उलिमछि किताबत, उलिमछि सय्केगु ज्ञानया खँ दु का। इपिं किताबय् न्ह्यागु किताब स्वःसां हे उलि हे झीत ज्ञान बियाच्वनी का। बियाच्वंसां नं ज्ञान धइगु चिज न्ह्यागु चिजं अप्वः धयागु ला व मिक्स मिक्स जुयाः व रंग थें तुं का। रंग धयागु ला न्यागू खुगू रंग धकाः खः नि मखु ला। उके गय् विभिन्न रंग पिहां यने। अथे थें तुं ज्ञानय् नं अथे जुइ का नं। व हे ज्ञानय् नं झीत माःगु नं म्वाःगु नं यक्व दयावइ का। ज्ञान धयागु सय्क थुया वल ला हानं मगाना वइ का, न्ह्याक्व काःसां मगाना वइ का। वास्तवय् धर्मया उपरि ज्ञान धयागु झीसं धर्मचक्र प्रवर्तन सूत्र जुल, अन उपरि सतिपट्ठान सूत्र जुल, न्यागू खुगू किताब दःसां यक्व गाः का। अथेसां वं वइत व्याख्या यात, व हानं अप्वः थुइमा धइगु हिसाबं व्याख्या यात, अथे यायां यक्व दयावः उपरि। धर्मचक्र प्रवर्तन सूत्र छगुलिइ हे झीत यक्व खँत उके दुने दु का। अथे जुयाः आः थन अथे थें तुं थन पञ्चस्कन्ध धयागु बारे नं, पञ्चस्कन्ध धयागु बांलाक थुल ला बुद्ध धर्मया पति एकदम बांलाक खँ थुया वइ का। उकिं हे झीपिं सञ्चालन जुयाच्वंगु। थ्व पञ्चभूतं हे झीगु पृथ्वी बने जुयाच्वंगु धाःथें तुं पञ्चस्कन्धं हे झी संसार थ्व प्राणीपिं दक्व चले जुयाच्वंगु का। अथे जुयाः थुइत न्ह्यथनासां वइत थुइके बियुगु पति, झी धम्मपदय् नं छगू दु नि ला। छगू असत्य अज्याःगु पति यक्व खँ ल्हायेगु स्वयां नि छगू हे वाक्य जक, छगू हे श्लोक जक अज्याःगु पति सद्धर्मया खँ व स्वयां नं यक्व तःधं धकाः अज्याःगु श्लोक दु का। अथे जुयाः झीसं थुइमा मथुइमा कम से कम न्ह्यःने दुपिन्सं वइत थुइमा धकाः उके लगे जुयाच्वंगु जुल। आः प्रत्येक रूपय् झीसं थ्व स्क्रिन छगू लिके मखु ला, झीसं आः पिक्चरत खनाच्वंगु दु का। आः व विभिन्न आकार, विभिन्न रंग, व फरक फरक खनाच्वंगु दु नि। व फरक खनाच्वंगु धइगु आः विभिन्न रूप जुल का व, उके यानाः मखु ला। झीसं दक्वं छगू हे रूप मजू नि उके। उके गुलिं वचुगु पति, गुलिं ह्याउँगु पति, गुलिं तःधं, गुलिं चिधं, अथे खनाच्वने नि। अथे फरक फरक खं धइगु हे वया रूपया पति आकार का। वया थ्व थें तुं झीसं थन अंगलय् स्वल ला गुलिं नं, गुलिं झन्डाया नं गुलिं हानं गज्याःगु पति किसिमं पति, गुलिं ह्याउँगु, गुलिं म्हासु इत्यादि व आकार प्रकार दक्व खने। अज्याःगुत रूप धकाः झीसं मिखां स्वयेगु रूप का। आः प्रत्येक न्हासं ताइगु, अन मनं बिचाः यानाः खनेगु, व झीसं स्वादं काइगु, थियाः खनेगु, थियाः नं झीसं विभिन्न रूप जुइ नि। आः थन ख्वाउँ स्वं का। आः गुलिं गुलिं थ्वया थाय् हानं ख्वाउँ क्वाना नं च्वनी का। क्वाइबलय् क्वाःगु पति हे रूप जुल का। फरक खं धइगु हे रूप खं का। आः झीसं थन ध्वः ध्वः दु का मखु ला। ध्वः थन थीबलय् छगू हे आकार, छगू हे झीत फिलिङ जुइ नि। आः छगू हे थन विभिन्न मिखां खनीबलय् थन यक्व ध्वः लाइन लाइन दु, तर थीबलय् चाहिँ छगू हे झीत फिलिङ जुइ। अथे धइगु थीबलय् सिबें रूप छगू हे, खनीबलय् सिबें रूप छगू हे। आः जि थन ग्वः, आः थन रूप धकाः झीसं माल धाःसा गुलि रूपत पिहां वइ का। हायरपिन अलग्गै रूप, बट्टा अलग्गै रूप, पिक्चर अलग्गै रूप, गुलि थन दुने हजारौं सायद लुया वइ जुइ का। अले व रूप नाप वेदना धइगु छगू दइ का। वेदना धइगु सुख अथवा दुःख। छुं नं चिज रूप स्वयेबलय् उकी सुख दुःख धइगु वेदना जुइ का। सुख दुःख अथवा अदुःखासुख धकाः निसु सुख नं मज्यू। थुके स्वल ला उकी नं व थें व फिलिङ छगू दइ का। आः थन गुलिं यः, गुलिं मयः धइगु चाहिँ थन फिलिङ दइ का। थन झीसं मथुल, छुं नं मथुल, अन थाय् व हाकुसे च्वं धायेबलय् हाकुसे च्वंबलय् अन थाय् भतिचा झीत मनं हे मखु ला, झीत मयः, छु थुइके नं मफु धइगु भाव जुइ। अन हे गन हानं छुं मिसाया पति, अन बांलाःगु पति छगू त्यात धाःसा अन उकी यः भाव जुइ। रूप ला पिक्चर ला व हे खः नि। खः व हे रूपं झीत छुं असर याइ ला मखु नि। तर व चिज स्वयाः झीसं दुने चित्तं यः मयः धइगु झीगु चित्तं दय्की का। व पिने रूपय् छुं नं न्ह्यःपट्टि मरु का। झीसं लँय् फिल्मय् हलय् वनाः प्याखं स्वयेगु धकाः, ओ फलाना फिल्म छगू न्ह्यः बांलाः का धकाः न्याका न्याका स्वइपिं नं दु नि, हला। व रूप जक स्वःवं वनी वं। व रूप हे उइत व पिक्चरं न्ह्याइपुसे च्वंके, जिं न्ह्याइपुसे च्वंके, जिं उइत म्हाइपुसे च्वंके धकाः मरु नि। झीगु चित्तं, झीगु मनं उइत दय्‌का हइगुपट्टि का। ए, थ्व बांलाः का, व बांमलाः का धकाः, अथे जुयाः प्रत्येक रूपय् दुःख सुख धइगु भाव दयाच्वनी का। आः थन स्व ला छुके झीत छुके सुख थें, सुख दु थें च्वं। जब हुंकन द्यः खने, अन थाय् झीत सुख भाव वइ का। मला वसपोलयापट्टि ख्वाःयापट्टि पोजिसन, ख्वाःया आकार, भाव जुनि। आः भावय् वसपोलं जिगु ख्वाःपाः थथे च्वं, जिं थथे याये, न्ह्याइपुसे बांलाके, अथे यानाः क्यने धकाः व दय्‌कातःगु मखु नि। आः नं वसपोलं व जिं थथे याये, मनूतय्‌त आकर्षण याये धकाः यानाच्वंगु मखु नि। व रूप स्वयाः झीगु मनं दय्‌का हःगु। वसपोलत मला बांलाः, न्ह्यः बांलाः, न्ह्यः बांलाः, मिखा न्ह्यः बांलाः, न्हाय् न्ह्यः बांलाः धकाः झीगु मनं मनं दय्‌काच्वंगु। अथे जुयाः प्रत्येक प्रत्येक आकारय्, रूपय् छगू दुःख सुख अथवा अदुःख सुख व वेदना जुइक झीत। व झीसं द्यंसां दंसां झीपिं मसी तक व जुयाच्वनी का, मदिक्क जुयाच्वनी का, एक सेकेन्ड मपक्क मपक्क जुयाच्वनी का। व मजू जूसा झीपिं म्वानाच्वनी, थथे हालाच्वनी, थथे खनाच्वनी धइगु जुइ मखु का। व रूपं यानाः व खनाच्वंगु का। अले व यः मयः झीत भाव जुइ, दुःख सुख भाव जुइ, धक्व हे उकिपट्टि झीगु चित्तं वेदना याइ का। अथे जुयाः नाम धइगु, नाम रूपय्, रूप धइगु पिनेपट्टि दक्वं जुल, अले नाम धइगु झीगु चित्त का। अले उखुन्हु अन प्रश्न याना बिज्याः थें तुं। जस्तै या, झीसं बुद्ध धर्मय् नाम रूप धकाः विषय, निगू विषय जुल। नाम रूप धइगु पिनेगु पट्टि व थःगु रूप नं दक्वं उके खने दु, थी फु, ताये फु, वयापट्टि दक्वं रूप का। नाम धइगु झीगु चित्त का। झीगु चित्तं व्यवहार याये फु, खँ ल्हाये फु, थ्व थुइके फु, थ्व खंके फु, दक्व हे झीगु चित्तं नामं यानाच्वंगु ज्या का। नाम धइगु वेदना, नकतिनि वेदना यो झीसं खंके फु, यः धकाः धाये फु, मयः धकाः धाये फु, यो झीगु चित्तं याःगु पति का। आः थ्व हे थासय् झीत ला थन स्वयेबलय् गुलि बांलाः, वंगु द्यः स्वयेबलय् बांलाः, थन च्वयातःगु, द्यनाच्वंगु, लाइनं च्वनाच्वंगु, थ्व कम्प्युटर स्वयेबलय् नं बांलाः इत्यादि झीत भाव दइ का। थ्व हे थासय् थन खिचा छम्ह दुहां वल धाःसा वं सुं नं खनी मखु, छुं नं खनी मखु का। मेम्ह खिचा छम्ह दःसा वं खनी का वं। वं न्याइ ला, व लिना हइ ला धया। इमि उलि जक भावना जुइ का। आः झीत अथे मजुनि। अथे जुयाः यदि दक्वसितं नं व थन करुणामय वसपोलया पति रूपं आकर्षण याइ जूसा, थन खिचा वःसां नं व खनाः आकर्षण जुइ, स्वये मास्ति वइ, बांलाः ताइ। थन छुं वःसां व द्यः बांलाः जुइ, भौचा वःसां बांलाः जुइ नि। तर इमित अन छुं नं दइमखु, द्यःयात वास्ता नं याइ मखु नि। झी जक आकर्षण जुइ जुयाच्वंगु नि। व धइगु झीगु रूप वेदना यायेगु पति कारण का। व द्यः बांलाः, न्ह्यः बांलाः, थन द्यः दय्‌कातःगु धकाः झीत अथे भावना वइगु हे, सुख वेदना वइगु हे झीगु चित्तया पति स्वभाव का। अथे जुयाः दक्व रूपय् झीसं न्यनागु आवाज, न्हासं नतुनागु उके रूप दइ, उके दु मदु, यः मयः, अले यः नं मखु, मयः नं मखु, स्वंगू चिज दइ। व झीगु जिन्दगीभर निर्वाण मजू तक व ल्यूल्यू, ल्यूल्यू, ल्यूल्यू वयाच्वनी। भगवान बुद्धपिंके नं व पञ्चस्कन्धया स्वभाव दयाच्वनी। तर उपादान धकाः उके भुले जुयाः उके वनेगु, वया बसय् वनेगु चाहिँ वसपोलपिंके दइ मखु का। अथे जुयाः नामसंगीतिइ थन पञ्चस्कन्धार्थ तत्त्वज्ञ पञ्चस्कन्ध विशुद्ध दृक्। पञ्चस्कन्धया तत्त्व सिल ला वइत विशुद्ध, वया ज्या तक वया कारणत म्हसी, कारणत म्हसिल ला अले वया कारणय् लगे जुइ मखुत। लगे मजुल ला वं झीत असर, इफेक्ट याइ मखुत। व द्यः स्वयाः नं वेदना जुइ मखु। वसपोलं विहारय् दान यात धाःसां, व ध्यबाय् यक्व पक्रय् दान यात, जुजुया देशय् दान यात धाःसां नं वसपोलपिं खुसी जुयाः तःधंगु हे ज्या यात, छ धन्य धन्य धकाः अथे धायेगु पति दइ मखु का। आः दान ब्यूम्हय्सिया सन्दर्भ छगू जुल का मखु ला। छितः सुं छम्हय्सिनं दान बिल का। ब्यूम्ह पति मनूया आः व जिं थथे दान बिया, थुलि बिया, फलानाम्हेसित बिया धकाः व भावना दय्‌के मज्यूपति झी छगू खँ वल का मला। आः उके मध्ये अब दान बीम्हेसिनं अथे यात नं जुइफु, मयात नं जुइफु का। वया मनयापति खँ जुल का मला। आः वया ज्या सिधल का। आः कायम वल का। आः कायमपति यदि बुद्धत्वय् थ्यंक वये धुंकूपति मनू अथवा व बोधि ज्ञानय् प्रथम द्वितीय भूमि अन थ्यने धुंकूगु जुल धाःसा वं जिं कया द थुलि बिल, थ्वं दान ब्यु धयागु व दइ मखु का। खँ अन थाय् लाक वइ का। द थुलि देवा, म्हिगः 500 दां ब्यूपति थौं द 5 तक दां का दान ब्यु। मला। म्हिगः 50 तक दां गय्‌पति मनू काइम्हेसिनं व चित्त वल मला। आः फलानाम्हेसित दान बिल ला, जिथाय् नं वइन, गुलि वइ थें धकाः व भावना वल मला। आः न्ह्याबलें दान यानाच्वंम्ह थौं दान याना मवं का, छु जुल ज्यू, नुगः स्यात जुइ का व इत्यादि व दान यानाः झीत भावना वनी का मला। व झीगुपति कर्म का ना, झीसं याइगुपति का। आः भगवान बुद्धयात दान बीबलय् अन थुलि देवा दान ब्यु धइगु नं वइ मखु, थुलि थ्वं बिल धइगु नं दइ मखु, द थथे बिल धकाः खुसी नं जुइ मखु। व जक मखु कि साधारण थौंकन्हय् नं अन बर्माय्, थाइल्यान्डय् ततःधंपिं एकदम प्र्याक्टिस दुपिं, ध्यान व अभ्यास दुपिं भन्तेपिन्त अज्याःपिन्त दान बीबलय् फल नं वः। डबल डबल ज्याझ्या सफल जुइ, अन व्यापार सफल जुइ, रोग लना अन नं जुइ। बांबांलाःपिं अज्याःपिं शील ध्यान बल्लाःपिन्त दान बीबलय्। अले अथे जुयाः दान बीपिं नं यक्व दु अज्याःपिन्त। उकिं पाखें फाइदा दइगु हिसाबय् का। दान बीम्हेसिया अज्याःगु दःसां नं दान काइम्हेसिके थुलि किलो लुँ दान ब्यु हः का, अन भन्तेत न्यंकं वन धाःसा, थन तिले, अन तिले धाइ का। व मनू नापलाः नं धाइ मखु, व सुनां दान ब्यु धकाः नं न्यनी मखु, गुलि बिल धकाः नं न्यनी मखु, थासय् तिले धाइ, थासय् तइ। अथे दान कयात लुँया ला अन 30-40 केजीयापति लुँया द्यःया छुया छुया या लुँया ढलान यानाः द्यः दय्‌केमाः। उलि उलि तक दान याइपिं नं दु। अथे याःसां नं थुलि बिल, थ्वं बिल, ए, फलानाम्ह साहु ला व का, सु साहु ला व गुलि दान ब्यु धकाः अथे भावना दइ मखु। मला। 9000 किलो। अथे मला। अथें तुं झीसं नं अन, आः झीसं बांलाक मथूनि मला। बांलाक मथूइबलय् झीत व भावना, जिं थथे याना, जिं उइत थथे याना धकाः झीत अथे भावना वयाच्वनी। थ्व खँ बांलाक थुयाः झीपिं मला सिद्धया लँय् वनीबलय् तिनि थ्व खँ त्रिकोटियापति शुद्ध जुयाहइ का। उ टाइमय् वं ब्यूगुलिं नं मतलब दइ मखु, काःगुलिं नं मतलब दइ मखु, मब्यू धकाः नं मतलब दइ मखु। जिं कया धकाः नं मतलब दइ मखु, जि खुसी दान बिल धकाः खुसी दइ मखु। मतलब मयानाः नं अझ व चिजत नं गथे याये हो, व हिसाबं दइ। अले थन परमार्थ सत्य द्वय नये स्थित धकाः छगू दइ का मला। बुद्ध धर्मय् थन बोधिसत्व धर्मय् सत्य द्वय धाइ का। निगू थन संसारय् निगू सत्य दु का। छगू समृद्धि सत्य, छगू परमार्थ सत्य धकाः। समृद्धि सत्यं जि नं दु, जिमि काय् नं दु, कलाः नं दु, जिगु छेँ नं दु धकाः व दयाः झीपिं समृद्धिं चले जुयाच्वंपति का। अले उइत परमार्थं थुया वइबलय् जिमि कलाः नं मदु, जि नं मदु, जि धइगु नं मदु, छेँ धइगु नं मदु, बुँ धइगु नं मदु, दक्व झीगु चित्तं जक बने जुयाच्वं धकाः थुया वइ का मला। अले व थुया वल ला तिनि, अले व ब्यू धइगु नं मतलब दइ मखु, मब्यूसां मतलब दइ मखु, अन छुं नं भाव मदयावनी का। जि धइगु नं मदयावनी, वस्तु धइगु नं मदयावनी, उत आसक्ति दइ मखु का। आः झी आः पञ्चशील काये धाःसा। आः पञ्चशील स्वयाः नि, आः गुम्ह मनू अय्‌लाः हे मत्वं, अय्‌लाः त्वने हे बानी मदु। वया लागि अन पाणा सुरा मेरय मज्जपमादट्ठाना हालाच्वनेमाल। छाय्‌धाःसा वइके अन भाव हे मदु, चित्त हे मदु, दुने हे मदु। व शुद्ध हे जुयाच्वंपति। अथे जुयाः कयाच्वने धयापति व समृद्धि सत्य च्वनाच्वंपिं, चले यानाच्वंपिं, उइत युज यानाच्वंपिन्सं, इमिसं जक याये माःपति का। जब उइत तुयु चित्त शुद्ध जुयावन, अन जि मदु, नकतिनि थ्व त्रिकोटि परिशुद्ध जुइगु अवस्था धयागु झीपिं आः थन जुइ मखु का न। आः खँ न्यनाः थुइका यंकेगु का। थुइका यंकं यंकं उइत काटे याना यंकं यंकं थ्व क्लेशत काटे याना यंके माल मला। अले थ्व धात्थें शून्यता खः धकाः व ज्ञान थुया यंके माल। थुथुं वनीबलय् तिनि व अटोमेटिक व आसक्ति मदयावनी का। आः झीपिं समृद्धि सत्य लगे जुयाच्वंपिं, भक्ति मार्गय् लगे जुयाच्वंपिं, उ टाइमय् खँ नं धयागु नं दयाच्वनी, बिल धयागु नं दयाच्वनी, थुलि धकाः नं दयाच्वनी, दक्वं दयाच्वनी। खःसा ला मैत्री यानाच्वने व अवस्थाय् च्वनेमाल का। अथे जुयाः थ्व भगवान बुद्धपिं, बुद्ध मखु ला, अन मैत्री भावनाय् नं याइ मखुनि। मैत्री भावनाय् च्वनीबलय्, करुणा भावनाय् वनीबलय् तक हे व जि थ्व समुदय सत्य लात धइगु वसपोलपिनि होश दयाच्वनी का। छकलं मैत्री भावना, करुणा भावना याइ मखु का। अथे जुयाः करुणा समापत्ति। करुणा समापत्ति टाइम जक छगू टाइमय् जक वइत भावना यानाः लोकत खंकाः मखु ला, प्राणीपिं खंकाः करुणा चित्त उत्पत्ति याइ का। मेगु टाइमय् ला सुनेत हे भावना लानाच्वनी का। बीम्ह नं मरु, काइम्ह नं मरु, वस्तु नं मरु, यो भाव हे लानाच्वनी का। मखु ला, झीपिं अन थाय् तक यो व भावना थ्यंके धइगु झीत व टाइम काइ मखु ला। तर टार्गेट लक्ष्य चाहिँ झीपिं अन हे थ्यंकेमाः। अन थ्यन तिनि धात्थें यो धर्म थुइगु जुल। वइ न्ह्यः झीसं आः समुदय सत्य कथं शुद्ध याना यंकेगु धमाधम। मैत्री भावना नं जुयाच्वनी, करुणा भावना नं जुयाच्वनी व टाइमय्। तर टार्गेट चाहिँ व चित्तयात शुद्ध या, झीके क्लेश दत्तिले व छ्वये मज्यू। स्मृति तल एकदम होस याना तयेमाःगु पति। स्मृति। दतले भगवान बुद्धया निर्वाण मजूनि मला। चित्त मरे धुंकाः तिनि निर्वाण जुइ जुल। चित्त छगू दतले निर्वाण मजू जुल। झीगु आयु दतले व पञ्चस्कन्धं ज्या यानाच्वनी। पञ्चस्कन्धं ज्या यानाच्वनी, वइत उपादान धकाः वयो मिसयुज यायेमाल का। आः झीपिं पञ्चस्कन्धं यानाः खनाच्वंगु दक्वं व मिसा, मिजं, वस्तु, टेबल, थुपिं थुपिं दक्व धाये वयाच्वं। झीगु चित्तया पति व क्लेशं, व रूप वेदना यानाच्वंगु, दुःख यानाच्वंगु का। झीत थथे थमन्त, थःगु चित्तं थथे थमन्त व दय्काच्वंगु पति का। जब आः झीपिं धाय्का मला, आः ज्ञानेन्द्र जुल, जि हे धाय्का, मेमेपिं सु सु दु चाहिँ मस्यू मला। गन पार्टी वना, अन भ्वय्बलय् वर्षय् ग्वःगः ग्वःगः भ्वय् याच्वनी मला। अन आलय् नं उलि हे चले जुयाच्वनी, बिहार नं उलि हे चले जुयाच्वनी। तर न्ह्याक्व हे चले जुयाच्वंसां, न्ह्याक्व हे पासापिन्सं कयाच्वंसां, आः जितः मला, सायद ज्ञानेन्द्र नं व ति काःवने, व जुयाच्वन, अन तयातल धइगु झीत मतलब हे दइ मखुनि मला। वास्ता हे मदुनि। छा तयातःगु नं दु, बियातःगु नं खः, फ्रीली हे बियातःगु खः, तर गुम्हं वइत युज मयाः, वइत त्वःतातःपिं, त्याग यानातःपिं दु। इमिगु लागि काःवने, आसक काय्का, थौंसक काय्का, भतिचा का, पासां धाल का धायेवं झीपिं उके मवने। भतिचा चित्तय् मवने, मला। दल भतिचा चित्तय् मवं, दःसां मस्यू, मदुसां मस्यू, सुनां त्वन नं मस्यू, सुनां काल नं मस्यू, त्वनातःपिं जूसां उलि झीत ध्यान नं वनी मखु। तर अन थाय् अवस्था थ्यन तुं। झी नकतिनि, आः थन, आः नकतिनि आकनं धाःथें तुं संगत धयो छगू शब्द दु नि। संगत धयो निगू शब्द का व। संगत धयो। मला, वनेगु। सुनाप व च्वन, व थें तुं जुयावनी धकाः धाःगु मला। अथे जुयाः संगत धयो चाहिँ, सं धयो थ्व भिंम्ह नाप गत, भिंम्ह नाप ल्यूल्यू वनेमाः धाःगु का। संगत मभिं नं व दुर्गत जुयावनी का, दुर्गति जुयावनी का मला। अथे जुयाः झीसं नापं च्वनीम्ह पति, नापं मेपिन्सं छु यानाच्वंगु दु धयो, झीपिं नापं सुं नाप संगति याये धुन धाःसा व ठीक खः कि मखु, व नं बिचाः यायेमाः का। अथे जुयाः संगत धाःसा भिंपिं नाप वनेगु, भिंपिं नाप जुइगु धयो। सं धयो सफा हो, शुद्ध हो, बांलाः हो धाःगु पति जुल। गत धयो व नाप वनेगु, अज्याःपिं नाप नाप जुइमाः धकाः धाःगु। अथे जुयाः झीपिं ग्रुपय् च्वंसां नं अज्याःपिं मनूत लात धाल धाःसा वं झीपिं मचाय्क इमिगु थें तुं बिचाः वइ का। आः यदि मेपिं अथे काइपिं, मेपिं भागय् काइपिं, व मत द त्व ल्वःमंकाः वन धयो अज्याःगु भावनाय् मनय् मदुपिं जुल धाःसा झीगु मन नं अथे हे जुयावनी का नं। झी नाप च्वनाच्वनागु पति। मेपिं अज्याःपिं जुल धाःसा झी नं मचाय्क वं इमिगु थें तुं अज्याःगु भावना जुइ का। आः झी थन थथे खँ न्यनाच्वंगु दु, अभिधर्मय् थ्यंगु खँ न्यनाच्वंगु दु। इपिं मन्यंपिं झीपिं इपिं स्मृति हे लगे जुयाच्वंगु का, पाठ हे यानाच्वंसां, छिरे हे दये धुंकूसां, आः तक नं दान हे ध्यान के व दुःख सुख यो न्यं न्यं मामने खँ ल्हायेबलय् पाठ यानाच्वंसां नं व भाव जुयाच्वनी का। अथे जुयाः थःगु लेभलय्, इमिगु लेभलय् तयेबलय् व झी फरक जुयाच्वनी का। अले अथे जुयाः इमिगु थें तुं जायेमाः तुं झीगु बिचाः पिहां वइ का। तर झीगु पति टार्गेट चाहिँ अन हे थ्यंके माःगु पति जुल, झीगु टार्गेट हे अन दये धुन, झीगु पति थन तक हे धइगु जुल। का नि आशा, लास्ट पति छ, झीगु क्वेसन आन्सर छ बाकी दु नि। हानं थाका तल, हानं व छगू ज्वना तइ। का, आः थ्व नं समृद्धि सत्य का। छिसं धाःथें नं। आः जिं छाय् धाःसा, उलिंनिसें व छगू क्लियर मजूनि थें च्वं, जुइ धुंकूगु नं जुइ फु। आः जिगु मनं अथे यात का, संज्ञा धइगु अन उपरि का। जिं उखुन्हु उले अन 2-3 महिना सायद दत जुइ नि हला, उ क्वेसन याः वया। उलिंनिसें हे व मनय् धारणा दु, मखु ला, स्पष्ट मजूनि थें च्वं, छकः थुके मेव अप्वः धयाबी ला का, व धारणा दयाच्वं, संज्ञा दु का। व छगू आकार जिं दय्कल मखु ला। अले उके जिं छुं थथे याये माः धइगु पति व दयाच्वंबलय् वइत संस्कार दय्कल का। चाहे जिं वइत व खँ विषयवस्तुत संस्कार मदय्कू जूसा उलि हे ल्वःमना वने धुंकी का। आः संस्कार अनुसार जि हानं थ्व हे खँ रिपिट जुल का। रिपिट हे संस्कारं अथे हे का। छुं चिज संस्कार दय्कूसाथं वं रिपिट यानाबी का। आः जिं उलि व मतिइ अथे मतःगु जूसा, व ल्वःमना वनी मखुत, हानं जिं नां नं काइ मखुत, बिचाः नं याइ मखुत, व विषयलय् बिचाः नं याइ मखु का। अथे जुयाः संस्कार दय्के मज्यू रे, बुद्ध धर्मय् संस्कार मदय्के माः धाःगु हे व का। संस्कारं झीत हानं हानं वइत दुःख बियाच्वनी चिज या। आः थनियो पति संस्कार थौं चाहिँ सिधय्का वने धायेमाली का नि। क्लोज याना वनेमाली का। का, का। आः उखुन्हु आः झी थन पञ्चस्कन्धयोले अन विज्ञान, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान धइगु छगू शब्द दु का मला। विज्ञान धइगु शब्द झीगु, झीसं थ्व खने फयाच्वं, थुइ फयाच्वं, न्यने फयाच्वं, बिचाः याये फयाच्वं धइगु या झीगु विज्ञानयो पति क्षमतां याना विज्ञान दुने याना। झीगु चित्तय् छुं थासय् अन विज्ञान प्रोसेस याइगु पति अन छगू थासय् थाय् दु। व थाय् नं थ्व खनाच्वं धइगु दक्व प्रोसेस यानाच्वं का। कम्प्युटर नं, कम्प्युटर माइक्रोप्रोसेसरं वइत दक्व छुटे याइ। फोटो फोटो छु छु अर्डर यात वइ अनुसारं ज्या याइ। अथे नं झीगु विज्ञान धइगु छगू शब्द दु। अले व विज्ञान हे आः थ्व ब्रेन छगलय् दुने, मेमोरी छथाय् दु, थ्व थुइकेगु छथाय् दु, भिजनत सीके फइगु छथाय् दु, अन विभिन्न पुचः पुचः दु का। थ्व नाम रूपय् नाम धइगु पति दुने नाम, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान धइगु व झीगु छ्यनय् थ्यंगु पति न्ह्यपुइ दुने का। अथे जुयाः पिनेगु पति विषय मखु का, व दुनेगु पति का। अले आः झीसं दुने छु यानाच्वंगु दु धइगु झीसं मस्यू का, मचाः का। एकदम झीगु पति आः थ्व झीत छ्यं स्याः अथे जू धइगु आः मजू जुइ नि हला। अथे जुइ। गुलिं गुलिं मोटर न्हूगु जुइबलय्, न्हूगु पति व न्याना हयेबलय्, उके दुने कर कर घ्वार घ्वार घिरघिर सः वइ धइगु दइ मखु का। एकदम सुल्ल वनाच्वनी। उके दुने मेसिन हे चले जुयाच्वंगु खः ला मखु ला थें च्वनी का। लिपा जुइबलय् तिनि व स्यना वइ, अले दुने सः वया वइ, मोटरया आवाज बढे जुया वइ, घेर घेर नं दिना वइ, अथे जुइ का। अथे नं झीगु शरीर नं अथे हे का। झीगु शरीर नं अथे हे का, ठ्याक्क। मला। झीसं न्ह्यः मवः, मला, मनय् खँ ल्हाइ, अथे धाःगु दक्व हे थ्व झीगु चित्तया पति न्ह्यपुया पति कारण का। अले उके द्यःने, उके दुने थ्व दक्व खनाच्वं, दक्व व ज्या याइगु पति व नाम याना का। आः थ्व नाम सीकेगु लागि झीसं उखुन्हु अन क्वेसन याना बिज्याःगु अनुसारं थ्व न्हाय् म्हुतु न्यागू इन्द्रियं नं गुलि नं इनपुट जुइ, इनपुट दुहां वनी नि। दुहां वनाः दक्व छगू मेमोरी च्वं वनी का न्हापां। च्वने हे माः धइगु मदु, झीसं उके आसक्ति अप्वः यात धाल धाःसा व चाहिँ भतिचा अप्वः व लुमंक इम्प्रेस जुयाः पिहां वइ मला। आः थन सुं छम्ह मनू वयाः मचायात न्यतालय् प्यार प्यार धाल धाःसा व गजब झीपिं थः नं गजब जुइ, छाय् याः धकाः व झीगु मनय् हे तसकं व मनं जोड बियाः व बिचाः याइ का। अन थाय् तं पिहां वयेमाःसा तं नं उलि हे झीत तं पिहां वइ, ब्वं नं पिहां वइ, व मनू खनाः तसकं हे घृणा नं लगे जुइ, अथे जुइ नि। व चिज तसकं यक्व मेमोरी वइत यक्व लिपा तकं नं लुमंका तइ का। थ्व याइगु ज्या दक्व हे झीगु मनं यानाच्वंगु पति का। अथे जुयाः इन्द्रियं नं गुलि नं आवाज दुहां वनाच्वं, बास दुहां वनाच्वं, मिखां खनाच्वं, दक्व रूपत दक्व दुने दुहां वने, वइत मनोविज्ञान धाइ का। मनोविज्ञान धइगु छगू न्हापां वनाः अन दुने च्वने, अले वइत यः मयः यायेगु प्रोसेस हानं दुने मेगु ब्रेनं सुरु जुइ का। थ्व तःधंगु पति छगू जाल दु का झी छ्यनय् दुने। अन जालं ग्वयातःगु यानाः झीपिं थ्व संसारय् थथे चाःहिलाच्वनेमाःगु, थथे बिचाः यानाच्वनेमाःगु। अले व जालत हे फ्यना यंकाः, थुइका यंकाः, काटे याना यंकु, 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 यंकु तिनि झी झीपिं थ्व निर्वाणया अवस्थाय् थ्यनीगु का। उके मध्ये उखुन्हु जि क्वेसन याना बिज्याःगु अनुसारं व अथे याइ छु जुइ अथवा व छु जुइ धकाः अथें च्वं का। त टाइम बौने याना दःपति धाःसा अझ कन्फ्युज जुइ थें च्वने धुंकल। आः छकः क्वेसन याना बिज्याःसा ज्यू थें च्वं का। मिखां खंगुत, रूप, मिखाया विषय रूप। विषयत मनं चाय्‌की। क्वेसन थें दु, मनया विषयत अले मनं का, अथे आः चाहिँ ठ्याक्क वल का। आः दक्वं मेमोरी झीपिं च्वने, व विषयवस्तु च्वने धुन धाये हो। अन झीपिं द्यंसां नं दक्व चिज खं नि। आवाज नं ताः, बासा आवाज झीपिं हालाच्वना नं मदुनि। आवाज नं खं, रूप नं खं, दक्वं झीत फिलिङ नं जू नि। अथे जू धयो झीयो मेमोरी मला, झीयो मेमोरी कार्ड थें तुं हे झीयो ब्रेनय् नं अन टेराबाइट, हजारौँ ट्रिलियन अन मेमोरी याये क्षमता दु धाइ का झीयो ब्रेनय् नं। अले व दक्व रेकर्ड थें व जुयाच्वनी का। संस्कार निमित्त थ्व वेदना संज्ञा धाइ मला। वेदना तक उके झीयो मेमोरी अथे दइ मखु। संज्ञा उइत दय्‌काः छौ घटना थथे जुल। झीसं छौ फिल्म स्वयेबलय् फिल्मयापति, 3 घण्टायापति, सिरियलयापति गुलि खँ लुमंकाः मनय् तइ का। व कन्हय् नं लुमनी, कंसं लुमनी, गुलि तक नं लुमनाच्वनी। व संज्ञा यानाः तयु तया थौंकन्हय् भाषां धायेमाल धाःसा व मेमोरी धाःसां ज्यू का। अले अथे दयाच्वनीबलय् ला उके भाय् नं दयु जुल, रूप नं दयु जुल, झीसं मुंकू जुल नि वला, मुंका तयातःगु जुल नि। ब्रेनय् छौ थासय् अन मुंका तःगु जुल नि ना। जब झीपिं इन्द्रिय बन्द जुइ, झी द्यनीबलय् इन्द्रिय बन्द जुइ, अले उके चिन्तन लगे जुइ का माइन्ड। उके चिन्तन लगे जुइ धन्दा, अले पिनेगु खनी मखुत का, हानं दुनेयापति संसार का। मेमोरी दुने च्वंपति झीसं म्हगसय् खनीगु अथवा झी चिन्तन यायेबलय् नं अथे जुइ का। चिन्तन यायेबलय् द्यनागु मखु का। चिन्तन यानाच्वनागु दु का। धायेबलय् नं चिन्तन यानाः रूपत, आकारत, झीसं प्लान यायेबलय् छेँ छित, बिल्डिङत, थथे यानातये, अथे यानातये दक्व वइ नि। अन मिखां खंगु नं मदु, न्हाय्‌पं ताःगु नं मदु नि। तर ब्रेनय् दुने व ज्या जुयाच्वनी नि। व जुयाच्वंगु दक्व संस्कारं मुंका तयाः जक याये फुपति का। थथे नि, ज्ञानेन्द्रं बिचाः याइपति छेँ छकः दय्‌केबलय् गथे यायेमाः धइगु बिचाः जिं याये फइ मखु। गुलि अन्दाज यानाः का थुलि थपाय्‌क छेँ दय्‌केसा थुलि अःपु माली का धकाः हिसाब यानाः पिकइ। जिं याःसा उसां डबल डबल अःपु पिकइ जुइ का। मला, छाय्‌धाःसा व संस्कार जिके व माइन्डय् ब्रेनय् मदु का। व दय्‌काः मुंका यंकेगु झीसं सय्‌केगु धइगु चिज दक्व बिचाः यानाः तयेगु दक्व झीगु मनोविज्ञानय् च्वनी का व। अले मनोविज्ञानं चाहिँ माली मालीबलय् वं वया ग्वाहालि काइ का झीसं। मनोविज्ञान मन्त, मनोविज्ञान व मेमोरी याये मफुत धाल धाःसा थौं खनागु चिज थौं हे ल्वःमने धुंकी का। न्हाचः तिनि न्यना वया, न्यना वया। फन्नाम्हपति छम्ह 94 वर्ष दत का। जिं फन्नाम्हय्‌सित म्ह्याय्‌काः जि ध्यां हे हँ, हँ धयाच्वना। धायेबलय् मनोविज्ञानय् नं वया क्षमता लुमंका तये अन क्षमता मदये धुंकल का मला। अथे जुयाः लुमंका तये फइगु क्षमता धइगु हे थ्व छगू संस्कार मला, संज्ञा संस्कार। व चाहिँ झीसं इन्द्रियं नं वनाः झीगु ब्रेनय् च्वने, अले व झीसं जिन्दगीभर वइत युज याइ। गुलिं व माय्‌काः नं छ्वइ, गुलिं म्वाकाः नं छ्वइ। आः झीसं थ्व संसारया बारे झीसं धर्म मस्यूनिबलय् दक्व हे झीत खः थें, धात्थें थें, माः थें, सुनानं बांलाक वल धाःसा वया हे कपी याये माः थें झीत अन भाव जुइ। ए, आः चाहिँ अथे मखुत, थ्व संसारया थ्वयागुपति खनी, झीगु चित्त जक खनी धकाः आः थुयावःबलय् व हे चिज हानं झीसं काटे याना यंके, झीत अपडेट याये धाइ नि मला। संस्कारत नं झीसं अपडेट याना यंके का। आः व याना यंगुं, यंगुं, यंगुं अन्तिमय् वनीबलय् झीपिं पुरा हे व पञ्चस्कन्ध शुद्ध जुइ। व टाइमय् झीत व संसारयापाखें छुं नं व दानय् वयेमा, झीगु खुया यंकेमा, झीत स्याये वयेमा, झीत ब्वः बीमा, अन छुं हे इफेक्ट असर मदयावनी का। व सीकेगु नं झीगु थ्व मनोविज्ञानत हे सफा यायेगु, शुद्ध यायेगु व अवस्था का। आः थुकिया लागि झीपिं इन्द्रियत, मनोविज्ञानत, पञ्चस्कन्धत, अष्टादश धातुत, उके दुने दु क्लेशत, छम्ह छम्ह, छम्ह छम्ह यानाः म्हसीका यंगु यंगु झीसं काटे याना वंलिसे तिनि झीपिं अन थाय् अवस्थाय् थ्यनी। उलि तक मथ्यंतले आः झीपिं विषयवस्तुत थुइके माल। आः बिस्तारं थुइका वने। थौंत थुलि धया क्वचाय्के। साधु, साधु, साधु। थौं नं विभिन्न विषय।